बापाचे कदमन में झुकाईंदुसि इहो मुंहिंजो ज़िद आहे ज़िद उहा मुंहिंजी इज़त ऐं ग़ैरत आहे ग़ैरत खामोश लफ़्ज़ ॻाल्हायो अथई त ज़बान काकड़े खां छिके कढणु साईं असां पंहिंजी बेइज़ती जो मलाल ज़रूरु वठंदासीं तो शींहं जे ख़ात्म शिकार खसियो आहे तोता खान खुदा जो कसम अॼु क़यामत करे छॾींदो साईं क़यामत अॼु तव्हां मां को बि कोन बचंदो सरदार साईं खे कोन छॾींदासीं बाबा साईं तव्हां टेंशन न वठो मां हिन ज़ालिम खे कॾहिं बि सिधा कोन छॾींदुसि मां कीअं थींदो आहियां तव्हांजे हुकुम खे ॾुखी ॾियणु मींहं खे मां पंहिंजे हथनि सां मारींदुसि हाँ हाँ भले तू मुखे कोई बन जा ना कमदार ना ये नजर थी सके छोजो आतन जी हित या कमसा दुश्मन जा या फटी बदाई फटी मजबूर वा आशिक मजबूर वा भली के दो भी कंधार हुजे मजबूर वा आशिक मजबूर वा भली के दो भी कंधार हुजे